अज्ज दा दिन सारे जम्मू कश्मीर वासियें दी बड़ी बड़ी मुबारक होदी। महाराज साहब दा दिन अज्ज, मगर जेह्ड़ी हर साल जेह्ड़ी अस डिमांड करने आं 3 सितंबर दी छुट्टी दी, प्रशासन दी कोई एह्दा सुध निं लैंदा। हर बारी प्रोटेस्ट करने आं, धरने दिन्ने आं, मगर हर बारी असेंगी लालीपाप दित्ता जंदा। और बड़े अफसोस दी गल्ल ऐ, इस एड्डे बड्डे ध्याड़े पर, जेह्ड़ा एड्डा बड्डा दिन ऐ महाराज साहब दा, जेह्ड़ा अज्ज हिंदुस्तानी खुआने अस तुस लोक सारे, महाराज साहब दी देन ऐ, मगर उं'दे मान सम्मान ताईं जेह्ड़ा एह् प्रशासन ऐ, एह् मूकदर्शक होई जंदा। अस इक बारी फिर थुआढ़े माध्यम कन्नै एलजी साहब दी, एडमिनिस्ट्रेशन दी आखने आं, अज्ज दिक्खी लैओ हालत, एडमिनिस्ट्रेशन निं ऐ इत्थै, क्रेन तक निं ऐ कि महाराज साहब दे सम्मान ताईं। अगर इ'यै नेही हालत करनी ऐ साढ़े बजुर्गें दे मान सम्मान ताईं, बड़े अफसोस कन्नै आखना पौंदा कि इ'यै नेही एडमिनिस्ट्रेशन निं चाहिदी। में सारे जम्मू वासियें दी बड़ी बड़ी मुबारक दिन्ना इस ध्याड़े पर, जेह्ड़ा एह् दिन ऐ, एह् बड़ी धूम धाम कन्नै मनान और मना दे न लोक। और जिन्ने बी लोक न, एह् एहतिजाज करन अपने अपने इलाकें च, अपने अपने घरें च, कि जेह्ड़े महाराज मान सम्मान ऐ, ओह् छुट्टी दे तौर पर दित्ता जा। पूरे डोगरा समाज दी, जम्मू कश्मीर दे लोकें दी एह् डिमांड ऐ, मगर ओह्दे पर कोई ध्यान निं दित्ता जंदा। तुं'दे माध्यम कन्नै में एलजी साहब अग्गें इ'यै कि पॉलिटिकल आदमी न, ओह् समझी सकदे न लोकें दी भावना। में इ'यै आखना चाह्ङ कि जल्दी कोला जल्दी इस डे पर छुट्टी होऐ और महाराज साहब दे जेह्ड़े अपने कार्यकाल च बड़े अच्छे कम्म कीते दे न, ओह्दा गुणगान गाइए। सारें गी जम्मू वासियें गी मेरी तरफ दा और मती मतियां मुबारखां अज्ज महाराजा हरि सिंह दे जन्म दिवस दियां सारें गी। ते साढ़ी अपने गौरमेंट कोला, अपनी सेंटर कोला इ'यै अपील ऐ कि साढ़े महाराजा हरि सिंह दे नाम उप्पर छुट्टी दित्ती जा। जै देव।